आशीर्वाद ले ले, वीडियो बनात। रुक। हाँ, ठीक है। रुक, एक मिनट। वीडियो बनात हन। जम्मो संगवारी मन ला जय जोहार, जय छत्तीसगढ़, राम राम संगवारी हो। ये हरे बड़े बाबू, ये हमेशा संगवारी हो, ये बेचारा हा 16 हरसी में रहिथे। अब मया प्रेम के नाम से हमेशा ये कम से कम 16 हरसी से कतना दूर पड़ही? यहाँ ले 5-6 कोस यहाँ पर। मतलब कतना किलोमीटर, कतना किलोमीटर पड़े? 20 किलोमीटर से ज़्यादा पड़ जाही, 25 नहीं हो, कम से कम 10 किलोमीटर, 25 किलोमीटर, 25 किलोमीटर के आसपास पड़थे। और ये बड़े बाबू हमेशा घूमे जाए साइकिल चलात। आज बेचारा हा बुजुर्ग हो गए हे, वो हमेशा अपन भाई मन के प्रेम के नाम से सब परिवार मा घूमे जाए। मैं हमेशा प्रणाम करता हूँ। ये हर बड़े बाबू 16 हरसी में रहिथे, ये हर मोर पिताजी हमेशा माँ बाप के जो सम्मान करथे, वो बेटा कभी गिरे नहीं। ये हर मोर जीजा जी संगवारी हो, हर अपन रिश्तेदारी के प्रेम लेकर आ, ताकि जीवन में जो भी दुख दंड रहिथे, वो दूर होथे संगवारी हो। और हमेशा कभी भी घमंड मत करे करव, अहंकार होथे, वो जीवन ला नष्ट करथे और हमेशा नुकसान करथे संगवारी हो। तो जीवन में अपन सब परिवार करा बढ़िया जुल मिल के रहो और जीवन ला सफल बनावा, ताकि आप मन के जीवन सदैव अच्छा व्यतीत होते रहे। कर्म प्रधान विश्व जब राखा, जैसन कर्म करथन वैसन फल चाखा। करनी का फल स्वयं को भोगना पड़ता है। अगर आपके जीवन में अच्छे कर्म करते हो तो आपको स्वर्ग के दर्शन होंगे, जीवन में खुशहाल जीवन व्यतीत होंगे, बीमारी बहुत कम आते हैं। और तबीयत ठीक है बड़े बाबू? हाँ, ठीक है। तबीयत ठीक है कहाथे बेचारा, मैं चिन्हत नहीं रहे। और मोर एकर जब जाने हो कि मोर बड़े बाबू कहिके, तो पापा तो जानबे करथे, मैं चिन्ह नहीं पात रहे। और चिन्हे त बहुत अच्छा लगिस। और चाय पी के जात हन। अब महूँ हा लोहरसी म अचानक टाइम होली के जस्ट सूखा होली के दिन आए हो, बहुत आनंद आई लगिस। ये मोर छोटे भाई प्रदीप कुमार साहू जी संगवारी हो, सब मोर रिश्तेदारी से मुलाकात करवाए। ओती हे मोर बड़े भैया संगवारी हो जी आर साहू जी, सबे के आशीर्वाद है, मया दुलार देत रहिहो संगवारी हो। जय जोहार, जय छत्तीसगढ़, राम राम, I love you संगवारी।